बाबू। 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 माँ। डॉक्टर ने बोल, माँ, माँ, उठ लो ना। के सोच विचार में बैठे सो? के मैं सोच विचार में कोनी बैठ्या, मैं न्यू सोचूं था, हाँ। सरसम तो बोए दी और पळे कर दी, गेहूं और बोए जां नै तो सुथरा काम हो जा। बूझेंगे, ये भी अलग अलग है, इनका भी टेम हो सका है, तारीख ने बुआ करे, फिर बता करे। अरे तारीख ने तो बुआ करे हैं, इब ट्रैक्टर आले भी तो कोनी मिलते, अगला आगे आगे बैठ रहे हैं, वो भी कह दे हैं, बोले इब टेम कोनी ना। उनने टेम भी कोनी, या तो बात सही कहो सो तम। तमने एक बात कहूँ थी। के बोल? कुछ धोती कुर्ता तो पहरन लागे, खंडुआ और बांधो, सोहने लागोगे। स्याणी, या मुश्किल तै धोती बांधनी सीखी है। अरे खंडुआ बंधवा के तू क्यों उलझ पलझ करन ला रही है? बांधना भी कोनी आवा मन्ने तो। बताऊं आपने? हाँ। इसने खाट पै करके सीधी और सलसी काढ़ के, यार कई बार तो ये न्यू करा, ये हुक्का कोनी पीवैं सैं। हाँ। ये तेरे चाचे ताऊ सैं ये। हाँ। उनने पूछ लिया करे, ऐसे ऐसे दो बार उधेड़ेगा, दो बार बांधेगा, आपे आ जाएगी। हाँ, कहने का मतलब ये खंडका बंधवाओगे मेरे? हाँ, सोहना लागे थारे। चलो ले, लगेगा तो न्यू है रे, इसने कवा ही ले देगा। और बताऊं, दो रंग के मंगवाइयो, एक सफेद और एक और दूसरा कलर में। बहुते टॉप के लागो तम। जुलम कर दिए तन्ने भी, ये बुढ़ापा में कड़ा बंदड़ा बनाओगी तू मने। बंदड़ा की बात कोनी, आजकल पेट में किसे ने कोनी दिखे, के भूखा सै, तिसा सै, आजकल पहरा ओढ़ा ही दिखे सै। हाँ, या बात तो ठीक है, कपड़ा ही चलन घणी चल रही है। घणी चल रही है। पहले बुढ़ले टाइम में आया करते, न्यू कहा करते, खाण की रीस करो, कमाण की रीस करो, अरे इब रीस करें ओढ़ण पहरण की। ओढ़ण पहरण की। कमाण की रीस कोनी करदे। हाँ, कोनी करे। हाँ, उल्टी गंगा पार चढ़ा दी। चढ़ा दी। आ देख, जूती भी इसी पहरण लागे, धोती आली, नहीं तो जूते पहरया करदे। जुतियां की बात तो न्यू है, यो मनीष इब काल आया था ना छुट्टी, जब न्यू बोल्या बाबू, ये जूती वो पहरया करता मैं कपड़ा वाले बूट सैं, न्यू बोल्या ये सुथरे कोनी लगते। तो ना। मैं फिर बोल्या चमड़ा वाले ले आऊं, 800 रुपये ले आया कुंकर। ना। मैं 800 रुपये तो मैं सारी उम्र भी को पहरी ना। मनीष की सोच बढ़िया है जी। जिद्दे तो ले आया सै, न्यू बेरा भाई, उम्र के हिसाब से जूती पहरी जा सै। स्याणी, मैं न्यू कहूँ, जब आपे ठीक सां तो बालक भी ठीक सैं। बालक देख कितना ध्यान रखे है अपना। और आपे चाचड़ पाड़ांगे तो बालक के करेंगे? ना, बालकां के लिए आपां सां, अपनी पर तो ये सै। स्याणे माणस कहा करे, बोले घर एक मंदिर हो है, जे को सोचे तो, और ना सोचे तो उसका के इलाज है। ये वो दिले रामफल के सासू बहू रोज चुटली पाटे हैं। या बात तो तम सही कहो सो, रोज चुटली पाटे हैं उनकी तो। सवेरे उठ देख तो राम राम करे, अर एक गाल बके, कितना फर्क सै। उनका तो घर के धोरे के लिकड़े ने, ये हा हा करदी पाऊंगी, कदे देख ले। स्याणे माणस कहा करे, बोले जिस घर में रहो रोज लड़ाई, उड़े न्यू के हो गुजारे, और एक दूसरे ने एक दूसरा देख के चले, दुखिया न्यारे न्यारे। देख, सारी साखी आऊं सामने तो, मन्ने तो सीखनी पड़ेगी। अरे घर के माणस लड़या करे, गैर बण्या करे प्यारे। प्यारे। अब और बताया कर दे। न्यू कर, बहू ने कि थोड़ा बहुत काम करवा दे, ना चुटली फिर अपनी पाटेंगी। ना सब्जी सब्जी कटवा दियो। हाँ। और देखे, वो ही बहू ने जी गेहूं बताइए, वो गुड़ियानी सी बनाया करे, सुनो सै। वो हाँ, मैं बता दूंगा, वो तू कर लिए, ठीक। कदे अलग दिसी ट्रैक्टर आला ने बुला के बुआ के फिर न्यू कह मत बुआ है। ना, ना, ऐसा बेवकूफ थोड़ा है, हाँ। तन्ने कह दी मेरे ती, ले मेरे तो कोनी ध्यान रहा भाई। ठीक सै ले, मैं भी एक बार दौड़ा कहीं चक्कर मारी के। हिमांशु। हाँ। एक बार खेत में चालो ना, लाकड़ी बंधवा लाइए तुम। खेत के भाभी 15 किले दूर सै यो खेत रहा अपना डोली लगदा। तो लाकड़ी तो बंधवा के लानी पड़ेगी ना। मैं प्रैक्टिस में जाया हूँ ग्राउंड में। तो आके थम दूध पियोगे, लाकड़ी बिना गरम थोड़ी ना हो जाएगा। भाभी, फिर एक बात बता, आए बाद मैं जूस पीऊंगा, जूस में दूध, ताता दूध पड़ेगा। पहला दूध पियोगे, जूस तो बाद में पियोगे। ये भाभी, तेरा दिमाग कड़ै जा रहा है, आंदे जूस पिया करे है। कोई बात नहीं, मैं जूस बना के दे दूंगी। पहले यो काम तो करवा लेना, सारी रोटी न्यू धरी रहेंगी, चूल्हा पे पोणी है। ठीक सै, ले चल रहा है। न्यू बता, तो कि मैं सेब साब पड़े हैं? हाँ, है ना, घर में सारे सामान है। क्यों, क्या? ना, मैं प्रैक्टिस में खा के जाऊंगा कि मैं फिर चक्कर आके फिर। हिमांशु, खा के चले जाइयो, मैं के थमने नाटूं थोड़ी ना हूँ। फिर भाभी, 50 एक रुपये दे दे। के करोगा थम? के करूँगा, अफीम खाऊंगा, 50 रुपये में अफीम आवा है। ओली भाभी। तो के करोगे, बात तो बताओ पहले मन्ने। मैं खा लूंगा। हाँ, मन्ने बेरा है, पानी पतासे खाओगे, प्रैक्टिस में अच्छे कोनी होते। ए, कोनी खांदा। पक्का ना? पक्का। ठीक है, मैं 50 रुपए दे भी दूंगी, पर लाकड़ी बंधवा के लानी पड़ेंगी। चल भी तो, लाकड़ी दे रही हो पड़ी। वे ना, ये आली है सारी, नूनन बंधवानी पड़ेगी। फिर, भाभी। जल्दी जल्दी लाकड़ी बांध, और भी काम करने हैं। हाँ, ठीक सै फिर भाभी। बांध ले लाकड़ी। ये अच्छे ही। भाभी, लाकड़ी बांध ले ना, इन्हें पाछे खिला लिए। बांध ल्यो ना थम, किमे बात ना, खेल लूंगी थोड़ी देर इनते। मैं घरां ले चलूंगा इन्हें। हूँ, इसकी मार होगी फिर। हे भगवान, ये लाकड़ी बंधवा ले भाभी। हिमांशु, यो काम कर ल्यो, थमने 100 रुपये दूंगी 50 की बजाय। भाभी, बंधवा दे लाकड़ी, जल्दी बन जाएगी। कोई बात ना, 5 मिनट बैठ जाओ तो थम। 5 मिनट तो बैठ जाऊंगा, फेर मैं जेवड़ी जेवड़ी रही है। ओ तेरी का, वो तो घर नै भूल गई मैं। फिर क्या मिली जाएगी लाकड़ी? कोई बात नहीं, इकट्ठी करके धर लो, फिर जेवड़ी आके मैं बांध लूँ, कोई दिक्कत कोनी। ठीक सै, फिर छेड़ दी थोड़ा। ना, घरां ले चलो। मैं ले चलूंगा, स्कूटी बिठा ल्यूंगा इन्हें। और न्यू बताओ, माँ ने किमे दिक्कत तो नहीं है ना पहले तै? माँ तो बड़ने कोनी भीतर। कोई बात नहीं, इन्हें उरा के रोटी दे दिया करांगे। छेड़ दी, बिठा दे। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे लाकड़ी बांध ले, मैं तुड़वा दी लाकड़ी। एक बार पाछे धर दे सारी। तू धर ले, मैं कोन धरता। मेरे पे खींचे सारी इन बात पे। दो चौके पड़े हैं, अगर पांच सात चौके और मंगा लिया तो एक छोटा सा कमरा बन जाए। और ईंट भी पड़ी है। क्या करे बाबू? मनीष है। अरे के करूँ था, मन्ने सोचा कि ईंट तो पड़ी है अपने, थोड़ी बहुत और आऊंगी। अरे ये दो चौके पड़े हैं, इन को मांग लेगा तो उल्टे भी कोन देगा पाछे। और एक कमरा बना लिया। यो काम तो तू कर लिए। और के, न्यू है बेटा, थोड़ा थोड़ा करके बण्या करे, एकदम तो किमे बण्या भी ना करे है। एक ट्राली सर जाएगा। ईंटां में? हाँ। एक ट्राली में तो भाई 1000-1200 तो ईंट सही है आराम से। ये? हाँ। ना, 1000-1200 तो। हैं? हाँ, ले होंगे इतने तो को गिण तो रखी। भी के काम आऊं। ये तो 50 ईंट सै। चलो ले न्यू है किमे न किमे सही रलेंगी। और नहीं तो एक चक्कर नहीं, दो चक्कर आ जाएंगे। यो पाँच एक हजार ईंट आपां और चाहिएगी। बस तो कर दे काम ये तो। और किमे चौके मंगा लेंगे। और जब बहुत सारा नहीं हो गया ना, तो लिपाई करवा लेंगे। तो क्या टेंशन करे, कमरा तो बड़ा, सारे काम होंगे। वो बात तो ठीक सै, मैंने को था, और तेरी तनख्वाह कद आनी है? तनख्वाह क्या होगी, 18 ने। 18 ना लेगी। चलो ठीक सै, कल तनख्वाह ही आ जाए ना, तो करूँ फोन। क्या खातिर करे पे? दे देंगे फिर। तेरे भी हाथ में डट जाए एक बार, तेरी माँ तै ही बतलावांगे। माँ कदे को नाटै नहीं, सड़का माँ ने। मन्ने बेरा इस बात का, नाटै कोनी। फिर भी न्यू कहा करे, अगर सारे आपस में बोल बतलाए काम करे ना, तो अच्छा होया करे है। इब एक बात, आप तो एक कमरे का प्लान बना रहे हैं, और उसका सासू बहू किमे और प्लान बना रही हो। अम्बा माँ, ए माँ, इबे कर दूंगा। यो आड़े ही फैसला। बदले। के कह दो? उरा के कह है मेरा बाबू, एक तू। उरा आ जा तू, देखियो तेरा लाल। है। हाँ। कमरा बना लिया, मैंने कहूँ मेरी माँ कदे को नाटन, वो तेरी माँ नाटेगी। ना, बहुत अच्छी बात है, बताऊँ, उरे न्यारा रह जाएगा तेरा भी, और बालक आ जा तेरे धोरे भी, तेरे बाबू धोरे भी, बड़ा बढ़िया और सै। बनवाओगी मेरी न्यारी। तन्ने न्यारा करेगी, देख। ना, न्यारा कोनी करूँ, और एक लगा दूंगी LCD। हाँ, हाँ। अपने उरे देखी जा, टाइम पास हो जा, तेरे बाबू खातर धर देंगे एक होका। बस होका में कर दी, टाइम पास। सच्चे रे, होका ले के दे भाई, होका वाली तो मर्द सी है। मैं इसका गेली गई से उतरी गेली, और मैं ले आई, वा न्यू कह थी बर्तन ले आऊंगी, मैं मन्ने भी ले चाली, इसके बाबू खातर होका ले आऊंगी मैं, वो तो ले आओ नहीं, मैं पक्का ले आऊंगी। अरे, एक खंड काला रे। खंड काला भी करना है, यो एक काम। तैं करेगी? हाँ। ये सारे काम तो ये आप कर दिया, अपन जरूरत है। भाई, आओ मजदूर, मजदूर है ना, बुलाण में। मजदूर भी आ, अपने ये घर के पकड़ांगे एक दो बालक कि मैं स्याउतरी लगाऊंगी, ईंट नू पकड़ाऊंगी झप्पा झप। जरूरी है दिहाड़ी लगानी। एक बात और है, मिस्त्री भी दिहाड़ी को लागण दे या, कि साला भाई करना रहता मामा, हाँ। उन्हें बुला लेगी ये ले। सारी बार छाती फूके, कह दूं भाई, झप्पा झप्पा पे 20 दिन फालतू राख ली तू मने। और कहने का मतलब आम के आम, और गुठली है दाम। टेंशन ना ले तू, हाँ। घणी बड़ा कर लिया भाई ना, तन तो नू बुलाई थी, और ना का जवाब लेने खातर। मने तो सारी सारी देख लिया होगा तेरा बेटा काम। मेरा नहीं से। चलो ठीक सै ले, कोई बात नहीं। कर दूंगा फोन, ठीक सै माँ है। हाँ, कर दिए। ठीक सै बेटा, तू नहा नू ले और चा तू पियो, चा पी ले। कोई नहीं। और जा कर ले काम। जा। अरे आराम तै। छोरा देख ले कितनी सियाणा सै, समझदार। छोरा तो समझदार सै, मन्ने को था। हाँ। थोड़ा फैसला लेने में टेम लग गया करे, एकदम ना धड़क धड़क बोल्या करे। छोरन तो माना कह दी, हाँ। फिर भी न्यू थोड़ा बहू का भी हिसाब किताब देखना है। मेरी बहू इसी कोनी जांदी, हाँ भरेगी। चलो ले ठीक, फिर इसा मैं ही सूं जो नाक मारूं। कोनी से तो। चलो ले ठीक। की होते, अपना परिवार ऐसा बढ़िया सै। तो ऊपर उन रामफल की ढाल थोड़ी जूत बाजे अपना। छोड़, उनका है निर्भाग का हिरण जिक्र भी नहीं करना चाहिए। या बात अच्छी कोई बात हो रहा है। ठीक सै, ले मैं डांगरां संभाल ले। संभाल दे। हाँ। मैं भी किम करवा दे सब्जी सब्जी। मानसू। हाँ भाई। हाँ, बैठ जे, मन्ने इतना टाइम कोई, मैं प्रैक्टिस करूँ। उतरी गए। एक, दो, तीन, चार, गोड्डे कट कट कर रहे हैं भाई। कई दिन में करी प्रैक्टिस। अबे गोड्डे कोन करदे। तो? यो हाथ में लागी नहीं थी। यो करा है। तू शर्त मार भाई, तेरे गोड्डे हाल रहे हैं। गोड्डे कोनी हालते। गोड्डे बाजे हैं तेरे तो। 5 किलोमीटर भाजी रही है जो, अबे मान जाएगा। अच्छा। हाँ। तो बाबू का वो ल्याणा है खंडवा, 2 किलोमीटर दूर पड़ा है, वो भाज के ले। ले आऊंगा। ठीक सै। ले आऊंगा। ले आऊंगा सवेरे, आगे सांझ ने। शाम सवेरे दुकान को खुले, तू 4 बजे भाज जाएगा। फिर और दोपहर में भाज जाऊंगा। तो एक काम कर तू। हाँ। पहले तो मन्ने नू बता, ये मार है, डिप्स डाप्स की में कर दे, आगे हट बाजे। किसके मारने बता? मारने को झंडू। तो? लाग जा आगे, घर ना साम लिया, कौन साम लेगा? कदे मेली जुड़ा जा। एक काम कर ले, नौकरी के सारे लाग गए हैं। मैं दारू को लाई दूं तो। मेरा भाई, ये दिखा ये। बढ़िया है यो। हैं? छल्ला कर लिया। ये छल्ला नहीं, ये देख, भारी हाथ है, कान के ऊपर ऐसा होगा, बट्टी नाड़ा खाऊंगे खून। भाई, मजाक करूं हूँ। मजाक करना भाभी लागू मैं। बड़ा भाई तो कोनी। तो बड़ा भाई तो इज्जत है, और सुथरी ढाल समझदारी बात कर यार तू। अच्छा, बता, के कर? कामयाब होना है, ठीक है? हाँ। के कहें पड़ोसी? ठीक है। नू हांडे दोनों जने टिंगर। कंधे होंगे। भाई, जितने मुंह उतनी बात है। तो उनने किम सीख तो सरी कुछ, उन बातां ने भीतर में लाग दी होंगी। भाई, एक बताऊं, आप ही ना अपने राह पर चलना है, आप उन अपन की मतलब कोनी। तो राह के है, राह के इतरा? प्रैक्टिस करांगे, फौज में लागांगे। फौज में लागेगा? हाँ। तो फिर नू को लगेगा फौज में? तो को लगेगा? प्रैक्टिस करे। डिप्स मारूं? डिप्स मारे, अरे मैं गिणूंगा, क्या मारेगा? ठीक है, मारनी बता। पहले तो सपाटे मार। सपाटे तो मारूं था भाई। सपाटे मार था? और मार डिप्स तो ये है। तो सपाटे मारे। अच्छा। क्या मार सका है? तू जितनी कहेगा उतनी। पक्की बात है? पक्की। 2100 मार देगा? 2100 तो कौन लागे, पर 2100, 2200 मार दूंगा। अरे मैं मार दूंगा 2100। मैं 2200 मार दूंगा, नु कहूं। चल देखूंगा तने, इसे देखूंगा मैं। गिण तो। हैं? गिण। गिणू हूँ, चल। सोट तोड़ दूंगा एक सही ही। अरे सोट के करेगा भाई? 2100 तो एक भी कम होगी ने। हाँ। तो 2100 सोट लागेंगे। अच्छा, 2200 मार दी तो। 2200 लागेंगे सोटे। भाई, 2200, 2100 फालतू हो है। मन्ने बेरा है। हाँ, तो फिर मैं बढ़िया दे के मैं फोन दा मारूं मैं। डट जा, फोन आ गया। मार सपेटे मार। तो पहले बात कर। चल है। कौन बात करे पहले? तू तेरा काम करे ने। डट जा। घरा ना आवे ना घरा। अरे तेरी बाबू आगे रिमांड करवाऊंगा। के करण ला रही है खुशी तू? माँ, इनका टंकी भर के तो राख्या है। मैं तो दो तीन बार पूछ ली, तुमने बताई ए कोनी। देख ए बेटी, घालां ने जित तो याद रह जा सै, पाछे बेरा नहीं इनमें के धर दे सै, तेरा बाबू भी धर दे, और वो भाई भी टेक दे सै। इन है ना, परले स्टोर में टेक दे, टेंशन ना ले तू। तो माँ, थारा बेटा तो कह के धरवा दूर है, तो थमने बेरा देख के हाल हो रहा है। या बात सही कह सै मेरी बेटी, देखिए के हाल हो रहा सै। अरे नू भी तो ना बेरा कि काम की चीज है कि ना है। काम की चीज हो तो इन्हें ठा के फिर नुक्का के नू धरा, ना है तो कबाड़ी आला तै देवां। ए बेटी, वो आ जा सै, उसका भी शायद टाइम लागे सै, भाज्या भाज्या हांडी जा सै। आओगा ना जिद उस परले में धरवा दूंगी। और बता तू। माँ, आज तो सुथरी लाग रही हो तुम, नू रहा करो ना। सही लागे ना बेटा? हाँ, सोहना लाग ये पहरे सै बेटा, देख, कदे कदे सुहावां सै, रोज ये सुहावां भी तो कोनी। तो रहा करो ना, थमने किमे काम है, नू ये रहा करो, सुथरी लागोगी। ए बेटी, यो बार बार में उतरे, फिर सूटां में इसा आ रहा सै, आगे भाज भाज काम कर ली, सूटां में सूत आ रही सै मेरे। अच्छा, माँ, एक बात कहूँ? हाँ, दो कह बेटा। हाँ, माँ, मैं एक दो धोती ला रही हूँ, वे पहन लूँ, मन्ने बहुत अच्छी लागे। ए बेटी, इस बात ने के पूछे, रोज पहरया कर, बल्कि मन्ने सलवार तेरा घाट अच्छी लागे है, फिर मन जानी कदे खुशी नाराज हो जा, तू कह दे। ना माँ, नाराज वाली बात कोना, थारे लिए बात, उनमें काम कोनी होवे। हाँ, यही तो बात है। सूटां में भाज भाज आपां काम कर लेवां। ए देखियो, लत्ता है ना, भाज भाज के उतरे सै। मैं नू कहूँ सूं, हाँ। उन साड़ियां फाल लाग रही सै, के लगाऊं? ना माँ, फाल फूल तो लगा के नक्की करा के है। और वो बाला ताई हर का तो उसका छोरा ने रोक के गए हैं। अच्छा। लाडो आए थे, तो एक बार जा आइयो। ठीक है। तू भी चल पड़ी बेटा। माँ, मैं क्या करूंगी? लुगाई बताई, मैं बैठते अच्छी थोड़ी लागूंगी। ठीक सै तो। घर का काम निपटा लूंगी, थोड़ा बहुत साफ सफाई का पड़ा है। हाँ, कर लिए तो वो कर लिए। और तेरी खातर है ना किमे ल्या भी दूंगी मैं खाण पीण का, कह दूंगी भई मेरी बहू का दे दे, मेरे बालकां बरोबर सै, और मन्ने मेरी खुशी बहुत अच्छी लागे सै। ना माँ, खाण पीण रहने दियो, अपना घर नै बतेरा है। और वो नु कहूं थी, हाँ। पेंट आले भी ना आए, बात तो सारा पेंट रह जा। पेंट आला तो जीजी, तेरा बाबू पहला तो रपिये दे दे सै, हैं, और रपिये गोज में घाल्या पाछे, फिर वो कोनी सुणे किसे की भी। और मन्ने नु कह राखी सै, काम करवा के पाछे पीसे दिया कर, सांझ की सांझ दिहाड़ी दे दे उसकी। और सांझ की दिक्कत भी ना हो, ये पहला रपिये ले ली, काम करना भी ना रहे। और मेरा के कहूंगे, ई मेरी डेंगू बुखार आ गया, ई मेरी घर आली बीमार है, ई मेरी नू सै, नू सै बना के बहाने, और गोज में तै कढ़वा रपिये, वो जा फिर आवे ही कोनी। मैं तो कहूंगी सांझ आज ये बात, कितना दिन हो गया, 4-5 दिन तो खिंड गया अपना। इब आप साफ सफाई करा के पेंट करण लाग गया। अरे एक और बात बेटा, इब उन पीसे नहीं दे रखे तो और पकड़ जावा इस पे, राम चौक पे तै। ये पीसे ही पहला दे के बैठ गया ने। दिक्कत तो यही होगी माँ, ना काम ही हो जाता अपना। ठीक सै बेटी, तू चिंता ना करे, और चल तू और किमे कर लिए घर का काम, इन्हें छोड़ दे। रोटी बनाऊंगी। हाँ, रोटी बना दे बेटा। बना। और मैं एक बार बाहर ही काढ़ आऊं थाणा में, ठीक है? के करण ला रे? नहाए धोए तूड़ी में क्यों बड़ो सो तामी? अरे तूड़ी में कोनी बड़ रहा था। तो ये घोड़े देख दोगे? घोड़े? मन्ने बेरा इन घोड़ियां का चक्कर सै, पहला तो ये ल्या के धर लिए, और इनका किराया लागण ला रहा है, फ्री में कोनी आ रही है। फ्री में कोनी आ रहे, मन्ने ही बेरा है, फिर के करूँ इब? बता, हाथ तुड़वाऊं, पां तुड़वाऊं? अगले ने पीसे तो लिए ले, अरे इब कह ली मन्ने, मखा भाई, तम एक काम कर लो, दो नहीं चाहो तो एक जना चल पड़ो। इब कोनी आवां, इब उनकी मर्जी सै। पहला थी अपनी मर्जी, अर इब पीसे ले लिए नहीं, इब उनकी मर्जी सै। अर न्यू गेला गेला हांडी होई बे। गेले गेला की बात या स्याणी, उसने समस्या मेरी तै इसी बताई दे, बोला, मेरी बीरबानी बीमार हो रही है। इब एक बात, अपनी गोज में रपिये हों और किसे काम ना आ सके, तो अपने मतलब गोज में पीसे होणा फायदा क्या होया? और स्याणी एक बात और, आपन 2-2 दिन पाछे देने तो थे। ये सफाई तो लगाओ ना, आजकल कोनी ये बने, बेकार सै। Our new करियो, इब जो सन काम करे ना, जान जी दे, जिद पीसे दे दिए, इब एक ने भी ना दे दिए पीसे, पहला दे दिए, वो दे दिए ठीक सै। चलो बाबू, हाँ। माँ कुकर गरम हो रही है। अरे इन घोड़े आला ने रुपये दे दिए पहला ही, और उनने दे दे सै लेबर आला ने। अच्छा, फिर घोड़े ने चरा लिया वो। ना रे, ये कोनी के इनके ऊपर चढ़्या करें बेटा। बेरा बाबू, मन्ने तो, मेरी माँ तो मुंह पे बावली दिया। ये बागले के मैं काम कोनी हो जा। देख ले। बेटा, इन घोड़े कह्या करे, बल्ली लगा के ना ऊपर चढ़ गया सै। बाबू, हाँ। 2000 रुपये दे दे। इसमें दे दे। उनने दे के बैठ गया मजदूरां ने पहला ही, बोले उसकी घरआली बीमार थी। अरे के करा 2000 का? कह देख, 1000 रुपये तो टी शर्ट ले आऊंगा। है। और मैं बादाम काजू। देख ली। अरे बावला बेटा, बाजरे की रोट खाओ, नरा सा घी धर ले टिंडी, उससे बढ़िया के है? ना, ना, जीभ मारनी, बालक सारे खाए, बालक का ध्यान भी रख, ठीक है? देख ले बाबू। नु सुके कोनी आड़े ने, ये ठा ठा के ना रू करस ये जीभ। स्याणी, हमने तो कदे बादाम खाए ने, और मेरे ख्याल में इब भी घोड़ा भर गए, हाँ, किमे को गिर रहा ने। पहला खान पान और था, और ईब खान पान और सै। आजकल घोड़े ने जरूरत हो है बादामां की। हाँ, देख ले, सुन ले, इन बेरा है, पहला अपन बेरा भी ना था। अरे माँ बेटे की एक बात हो रही है, एक काम करिए भाई, हाँ। 2000 रुपये दे दी। ठीक सै, दे दूंगी। तेरी माँ ले जी। मैं दे दूंगी बेटा, कोई अरे, फालतू दे दिए। 500, इसे कागज क्यों बताओ तू, सारी पाछा दे दियो रे। ये भी इसने सुना के ना, और फिर 500 मांगे सै। कोई ना, कोई बात नहीं, एक बात बताऊं बेटा, देख, हाँ। मुंह मांगे तेरे रुपये मिले हैं, नाट दे नहीं कदे। तो कहने का मतलब ये हो कि अपना प्रैक्टिस कर, पढ़ाई लिखाई कर, कामयाब होना है। हाँ। लोगां पर न्यू ना कुआ दिए, हाँ। अक बेटा लड़ा लिया, सर पर बैठा लिया और जमा खो दिया। ना बाबू जी, कोई गलती नहीं हुई। देख, मैं किसे तै कोनी डरदा, सिर्फ बुराई तै डरूं। ना। और बेटा, राह जाइए, राह आइए, किसे का उलाहना नहीं होना चाहिए, यो माँ भी नहीं बर्दाश्त करेगी। दूसरी बात, किसे के धोरै बैठेगा, कर्जा कोई, हाँ, नाम किसे का नाम किसे का हो, ऐसा काम कदे भी नहीं करे। मतलब स्याणे माणस कहा करे, बोले माणस किसा हो, बोले जिसा जंगल में खैर, ना किसे तै दोस्ती, ना किसे तै बैर। ना बाबू, मैं तो घर तै बाहर जांदा कोनी अपना। किसे तै बैर नहीं कमाणा है, और घणा अगला का नड़ पनड़ नहीं करे। कोनी करे, यो बीरमती का बेटा सै, ठीक है, यो श्यामतरी का कोनी। मन्ने बेरा सै, हाँ। कि यो बीरमती का बेटा सै, और श्यावतरी का कोनी, मगर श्यावतरी आले तो श्यावतरी आला ही काम करेंगे। और दूसरी बात, एक बात और है, न्यू कहा करे स्याणे माणस, अगर बाप हो न जो, और बराबर के बालक हो जाए, जब डर तो लग गया करे, को उलाहना ना आ जाए। ना डर बतेरा, स्याणा, हाँ, पाछे तो हाँ। आज यो खंड का ऊपर पहन लिया? भाई, यो तेरी माँ ने करवाया था पंगा। बेटा, धोती बांधणी आगी और कुर्ता पहरा, ये सोहणे लागे, और जुत्ती तन्ने ल्याए दी। बाबू, एक बात बताऊं? हाँ। खंड का सुथरा लाग गया है। देख्या, मैं कहूँ थी ना। अरे खंड का सुथरा तो लागो, टोपा हाँ पहरया गया, सही पूछो तो सारा सिर जकड़ आ जाएगा बेटा, एक दो बार बांधेगा ना, हाँ, और ओड़े बैठेगा तेरे ताऊ और मैं सारी सीख लेगा। और ओका ले आए? ले आऊंगी मैं, मेरे ध्यान में। मैं जाऊं तो गाय बहनी मैं ले आऊंगा। तू रहने दे, इसने होका ल्याण का बेरा सा, होका तो बढ़िया ले आऊंगा, इतना ऊंचा होका। मेरी सुणे, उसको बाहर को देख, वो घेरा सा से, और उसको पित्तल की सोना बरगी वो लाग रही से। हाँ। वो ले, ये नकली ना लिए। वो तो मेरे ख्याल में 11,000 का। कहे का हो चाहिए। फिर आप हाँ। ना कमजोर ले, भगवान क्यों कराई? करे। है ना? चलो ठीक से ले, इन्हें दे दे 2000 रुपये, ठीक? ठीक से, आ जा बेटा। ले जाऊंगा फिर मैं, ले आऊंगा मैं। ले आइए तू। मेरे यार चढ़ दे डाण हो जाओ, वो थोड़ा देख लिया, रोशनी बुआरा का टाइम खर्चा लागने दा रहा, फिर मंगवा लेंगे। ये भी इसका ध्यान में आगी तो ले आओगा यो। खंडुआ पे इसका दिमाग में बैठेगी, खंडुआ से तो मैं ओका भी ले आऊंगा। चलो ले, ठीक से करो, कर लो, जा। आ जा बेटा। ठीक है, लाइट आ गई होगी मेरे ख्याल में, मैं देखूं लाइन लून की भी चलवा दे। हाँ, फोन में लागे रहियो, वो पानी उबल उबल बावला हो लिया, मैं बना लो। ना हूँ, एक बार मैं को काम करूँ था कंपनी का। तो काम बाद में कर। दिक्कत रह गई, मन बेरा एक नंबर का सूगला हो तमी। अच्छा। दो दिन तो हो गया था उन्हें बिना नहाए। ये बेइज्जती करेगी तू। बेइज्जती वाली बात कोनी, ऑफिस में जाओगा, नहा के जाओ तो सुथरा लागो। तो नहाऊंगा, जाऊंगा, जीत जाऊंगा, इबे तो रहे सूं। तो टाइम कितना हो रहा है? 10 मिनट बच रही था जान में। फिर तुम तगाजा मचा दोगा कि ना इबे रोटी बना, इबे चाह दे। रोटी बन गई? ओ, रोटी बन गई। के बना है? आलू की सब्जी और परांठे। हाँ, बस फिर ठीक है, मैं नहीं देख रहा हूँ, तो रोटी साथ ही धर दी हो, माँ ने कही हुई देती। हाँ, माँ ने कही थी जब बे बना के दे दी, मन्ने बेरा कोनी थारा। ना, तन्ने कड़े बेरा है, गाम का मॉडर्न बेरा, बेरा तो। तो 24 घंटे ये बात मार बना तो लो ना। तो चार दिन तो आया हूँ, ये बातें मारूंगा। तो ये चला जाऊंगा, फिर मारी जाओ, मैं फोन पे बोली, "हेलो, कद आओगे?" बस मैं हुआ ना, मैं तो उस दिन आऊंगा। फिर एक बात बताओ, जब कि मैं मन्ने तो मन्ने किमें दिक्कत होगी तो मैं थाते बताऊंगी, और मैं किससे बताऊं? माँ के रोण लग जाओ, माँ की तबीयत खराब रहे, बाबू तो कह दियो, बाबू ने कहा तन्ने के दिक्कत है। अच्छा। अच्छा की, तम खुद वाली बात तो समझो कोनी। अच्छा। चल। बात बता, ए ले। कसर उठने कोनी है, तेरे तो होंगे ही नहीं। मैं मानती हूँ। ना, तार कड़ मन थे, ना, आ लो जी, ना, आ लो जी। उरा आके बैठ जा, गर्मो जो ठंडी ठंडी लागा हवा। ठंडी ठंडी के, मैं न्यू कहूँ, खेत में तो स्वर्ग सा है। को बिजली की जरूरत न, के क्या की जरूरत न, अच्छी अच्छा सी घलवा दी। और मैं तो न्यू कहूँ, सैनी सारा दिन बैठा रहूँ आड़े। ना, छोरा तो लाग गया कंपनी में। हाँ। तारा उरा आ रही से मौज, देखू तो गाड़ी जा से। अरे, हरया भरया, अरे, अरे तो राजस्थान ते भी सोहना काम हो रहा से। राजस्थान के, मैं तो न्यू को था, यो सैनी पड़ी है, पूरी आली सैनी कटवाई थी अगलों ने, मैं ठा ले भाई, इन्हें बड़सर कर दिया। हाँ। यो मेरा सुसरा फोन ने कौन ठांदा। इसका फोन बेरा कित पाओगा? गंडासा आला का तो पाओगा, खंबा के ऊपर मंड्या पाओ से। अरे फोन नंबर तो से, ठांदा कोनी मिलाऊं हूँ तो। अच्छा, वो कोनी ठांदा? हाँ, सैनी तो काट राखी वा गड्डी पड़ी। एक दो जणिया ने ये रोड पर जा है ना, इन्हें कह दे भाई, उसने कहिए फोन ठावे। अरे मैं तेरे तो डरदा कोनी बतांदा, मैंने उसकी पहले पीछे दे रखे। देख ले, सारे काम उल्टे करो जो। उल्टे के सैनी, मेरा तो मन ऐसा है, नाट्या को जाना, न्यू बोल्या, बोल्या, मन्ने तेल तेल गलवाना है, और क्यों पीछे चाहिए? मैं कहा, भाई, तू पूरे ले जाओ, तो थोड़े मांगा था बल्कि। एक बात बताऊं? हाँ। 5 बजे पाछे वह पौए टोंदा हांडा है वो, मैंने देखा था वो। अरे पौए, पौए तो टोह लेंदा, अपन के मतलब है, सैनी ठा ले जाए, बात खत्म थी। तन्ने तो मतलब कोनी, ये पीछे दे के बैठ जाए, ये काम करूंगी, का तो छोरन दूंगी, का मैं रखा करूं पीछे, ताला बंद करके ना। और जरूरत होगी ना उतने ही दूंगी, बस देख लिया तेरा ढंग। हाँ, मैं या गाठी संभालने का लायक कोनी, मन्ने बेरा पट गया। एक बात बताऊं सैनी, देख, तो से किम्मे कह ले, कोई आंट कोनी, क्यों तू कह देगी ना, तो किम्मे आंट कोनी लागदी यार। जब बालक किम्मे कह देगा ना सैनी, दो दिन लेंगा हो जाएगा। बालका तो या बात ना पसंद दिए, अर यो काम तू कर सके है, न्यू का अगर धणी की तो बीरबानी है उसे। मैं बालका आगे तन बेरा है, हाँ। इतनी बड़ाई करूँ सू। आप आए जो न्यारे पार्टी की तो बालक तो फिर फायदा उठाओगे। हाँ, सुथरे स्याणे माणस का, अरे बोले, बीर मर्द दुख सुख के साथी, डक्या ढोल रहे जा से, और स्वर्ग बराबर घर लागे जो बोल में बोल रहे जा से। रहे जा से। हाँ, इब न्यू समझ ले, तू है ना, तो सौ शेर का हूँ, तू भीतर बैठी है, चूल्हा धोरे बैठी है, तेरे सारे जाए बैठ जा। अर जे एकली बहू हो, तो न्यू समझ ले स्याणी, भीतर पर के मन गुदेड़ियां में पां धरण का सो। ना स्याणा, इसी क्यों सोचे, इसे आपां बुरे भी कोनी, ना किसे का बुरा सोचां अर ना किसे का बुरा करां। बुरे की तो स्याणी न्यू है, अक ऊपरले कै आगै किसे की कोनी चाली। उसका आगे आपां नै कोनी बेरा भी बुरा करां अक भला करां। हाँ, इतना जरूर सै, अक आदमी नै अपनी चालणी में गलत काम नहीं करना चाहिए। नहीं करना चाहिए। है ना? और फिर आदमियां में भी चालै, बालकां में भी बात चालै, लुगाइयां में भी बात चालै, अक ये इसे आदमी सै, इसे इसके बालक सै। आपां नै क्यां नै कुहाणी सै यार? लुगाइयां ये बात सुण ले, धर्मा मेरे तै न्यू बोल्या, पवन, के साची बताइए, बोले, एक आत्मा तै। मखा बोल। बोले, मेरे आली भाभी की अर तेरी कदे कोनी बिगड़ी। मखा भाई, तेरी भाभी की अर मेरी असल तो बिगड़ी कोनी, अर बिगड़ी तो इतनी बिगड़ी है कि मैं रोसा कर लिया तो वा बोल पड़ी, अर जो उसने, वा तो रूसण जाणदी ए कोनी मखा। जाणे ही कोनी। हाँ। अच्छा, फिर अपणो काका सुरता नहीं है, वो बैठा था, अर वा काकी उसने गाल बके थी। देख, अच्छी लखण चाहिए। सुण तो ले, फिर मैं बोल्या, मखा काका, काकी तेरे तै गाल क्यों बके है? न्यू बोल्या, रै तो घणे भले घरां की बेटी सै, बोल्या, बहुत बढ़िया है, बोल्या या। मैं मखा काका, किसी बात करण लाग रहा है, या तन्ने गाल बके है अर तू इन्हें बढ़िया बतावै है। किसे बढ़िया सै, वो आपकी आप बड़ाई मारै सै। फिर न्यू जाणे यो कदे आगे जाके ना, हाँ, अर रामफल कर उनको बता दे ने। फिर मैं बोल्या, मखा यो बात तो बता मन्ने, तू इन्हें बढ़िया क्यूकर बतावै है? बोल्या, मैं बढ़िया न्यू बताऊं, आज इसा टेम आ रहा, आधा देश बीरबानी पिटके सोवै है, या तो गाल में ही साध रही है। साध रही सै, वो भी अपनी जगह पर ठीक सै। हाँ। लेकिन इसे लखण स्याणा आपां नै कोनी करणे, ना और ना अपने बालकां नै सिखावां। देख मेरी बात सुण ले, ओ कहा खरबूजे नै देखे खरबूजा रंग बदल जाया करे। हाँ। जिसे ढाला पिहरावांगे, न्यू अपने बालक रह जाएंगे। और अपना घर का तो न्यू समझ ले, गाम में जिकर चालै, बोले पवन गाम छोड़ के खेत में बस्या था। बस्या था। और बोले अब खेत में भी न्यू समझ ले, जिसा भी टूट्या फूट्या है ना, बढ़िया बना रहा है। मैं के शक सै स्याणा, सही गुजारा हो रहा सै, न्यू कहा कर घर चाहे छोटा हो, दिल बड़ा होना चाहिए इंसान का। सही बात है स्याणी, बुढ़ले कहा करदे, बोले आत्मा सो परमात्मा, महात्मा लगावैं ज्ञान। जिसका दिल बड़ा है ना, उसके तो घरां भगवान अपने आप आ जाए है। बताऊं, मैं तो वो दाती ले आई और वो लुगड़ी ले आई और बत्ती लागी तेरे गेली, जुआर का गद्दा काटणा सै। तेरा भला हो, डांगर भूखे उड़ै जीने रोण लाग रे, और मैं भी बत्ती ला लिया है। तेरा भी ठंडी ठंडी हवा चालै थी, मन्नै फेर आज घर में मौका को लागू रे, चढ़ा लिया। इसे एकली हवा तै पेट कोनी भरै है। चल, चल, लाए। आ जाओ। हाँ। माँ, माँ। हाँ बेटा। क्या हो गया? थारी आसंग कोनी के? आज आसंग कोनी बेटा, जी घबरा सा, सिर में चक्कर सा चढ़ रहा है, पैर इसे दुखैं सैं। पैर तो दाब दूंगी, थमने बताई भी कोनी। बेटा, तू काम लाग रही थी, मैं जाण क्यों काम खुंड्या, लोट जाऊं, थोड़ी सी हो जाऊंगी ठीक। माँ, फिर काम करूँ थी, थम बता दिया करो इसी किमे बात लागे तो थमने। ए बेटी, इसी सी दिक्कत कई बार हो जा सै, के बताणा लागे था? माँ, पहला की बात अलग थी, इब तो मैं आ रही हूँ, मन्ने तो बताया इसको। और न्यू बताओ, काम थारे तै बढ़ के थोड़ी ना है। बढ़ के कोनी बेटा, तन्ने भी बतेरे काम सैं, न्यू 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 लागी रह सै, अर मन्ने न्यू दिखे भी बालक सै, लाग रही सै, अर मन्ने जरूरत होंदी तो चाह पाणी की मैं आवाज देंदी खुशी तन्ने। माँ, चाह पाणी आली बात कोनी, इब न्यू बताओ, थम न्यू कहो कि मैं जी सा घबरावै, चक्कर खा के पड़ जाते जदर। हाँ, ये बात तो सै। फिर? चक्कर से आवैं थे बेटी, अर ये गोडे इसे दुखैं थे, बेरा ना किते चुराहे में पैर आ गया, राम जाणे, इसी तो ना होया करूँ मैं कदे भी। हाँ, तो माँ बाबू ने बुला दूंगी, थारे बेटा ने बुला दूंगी, दवाई दुवा ल्यूंगी थमने। ना बेटा, उनने चिंता ना करवावै, मेरी ओड़ै तकिए नीचे वा गोली धरी सै, वा ल्या दिए एक, और एक वा खाली पेट आला कैप्सूल दे दिए, उससे हो जाऊंगी ठीक। वा पेन किलर है, जी घबराण की कोनी। ये हो जाएगा उससे आराम खुशी, मेरे गोडे दुखैं सैं। मान्या करो, देखो, गोडे तो मैं दाबण लाग रही हूँ, उन गोली तै आराम नहीं होगा, खुराक मंगवा लो। सब ने दे भगवान, देख मेरे किसे बढ़िया बालक सैं। ए बतेरी पूछण लागी, बेटे की, तेरे बाबू की तो चिंता ए कोनी मन्ने, तू ही बतेरी चिंता करण लाग रही। तो मैं एक बात बताऊं माँ, वो चीज तो सारा दोबारा आ जाएंगी, थम आ जाओगा दोबारा? ना, कोनी बेटा, इसी कोई बात कोनी है कि मैं मरूं थोड़ी नी सूं, और मरूंगी तो मन्ने चिंता भी के सै बेटा, तो माँ, थम न्यू क्यों बोलो, मरूं थोड़ी ना हूँ, कि मतलब वाली बात थोड़ी ना है, ये बात मन्ने पसंद कोनी ना। ठीक है, थारे तै हजार बार कह राखी है, थोड़ी बहुत भी तबीयत खराब हो ना तो मन्ने बता दिया करो। ना, आगे तै बता दूंगी बेटा, और इसी भगवान क्यों करे मेरे दिक्कत हो, और हो भी गई ना तो तन्ने पहला बताऊंगी, ठीक आज बता दी माँ थमने? ना, तो बस तू काम ला रही थी बेटा, मन्ने जाते कोनी बताई। तो माँ, थारे तै या बात मैंने हजार बार कह ली। काम जरूरी कोनी, जरूरी थम हो मेरे खातर। ठीक है बेटा, देख कितनी अच्छी बेटी सै मेरी। ना, चिंता ना करे। मैं उनके कने फोन करूँ, डॉक्टर ने। बेटा, फोन ना करिए, चिंता हो जाएगी तो भाज जाएंगे। बाइक ले रखी, बेरा किन्ने किन्ने आजकल बेटा, इसा टाइम सै। तो उन तै फोन करके नू ना कहूंगी माँ की तबीयत खराब, जल्दी आ जाओ, मैं आराम तै कहूंगी कि माँ कै थोड़ी दिक्कत हो रही है, अच्छा आराम। ना, ना, ना बेटा, या बात ना कहिए। देख, मेरी बेटी सै तो या बात नहीं कहोगी। दोनों बाबू बेटा भाज जाएंगे अर चिंता हो जाएगी। तो माँ, गाम आला डॉक्टर कै तो दिखाया था मैं। बेटी, उस कन चाल पड़ांगे। यो फिर भी गाम का डॉक्टर सै, इसका था सै, इसकी दवाई मेरे लाग भी जा सै। तो माँ, बाट किसकी देखां, चालो थम। चल बेटा, और वो पीसे सैं ना, वो बटुआ घाल लिए बेटा, कदे भूल जावां, न्यू कह देंगे। ना, ना, वे अपना आप हिसाब कर लेंगे। ठीक सै, तो उनकी तो जान सै, कर लेंगे। सारी सुन, न्यू तो ना बताई कोनी माँ। के? चालो, इब तो चालो थम। चल। बेरा नी सारा परिवार कड़ै गया। बाबू। हाँ। क्या हो गया? अरे हो के गया, मन्नै उधर तो मैं खुला खाला पड़्या, ना तेरी माँ दिखती, ना तेरी भाभी दिखती, कड़ै जा रहे हैं? ओ, माँ की थोड़ी तबीयत डाउन होगी थी, डॉक्टर गए हैं भाभी लेके। डॉक्टर गए हैं? हाँ। ओ तेरा इसा के हो गया? बेरा नी, मन्नै तो फोन मिला दो, यह बात बताई थी। करड़ा काम हुआ है तेरी माँ का भी। किमे कोनी, किमे पेट पाट दुखण लाग्या और सिर दुखण लाग्या और के। अरे वा बात तो ठीक सै, पेट पेट दुखण लग, तेरी भाभी भी उड़ै चली गई। और सुन ले, तेरी माँ की तबीयत खराब सै, होगी ना मुश्किल। ये सारी न्यू समझ ले, अक आंधे होगे जमा, घर में किमे दिखता है कोनी? इब आ जाएं 20 मिनट में। अरे 20 मिनट में तो आ जाएंगे, उस बात का मन्नै बेरा बेटा। हाँ। फिर न्यू बस समझ ले, तेरी माँ की तो आसन कोनी, तो बहू नै सारा काम करणा पड़ा, एक काम करिए, तो गला लाग के करवा दिए। हाँ, मैं करवा दूंगा। पोछा पोछा, छोटा मोटा काम करवाणा में किमे डर कोनी आया। ना, ये मेरी 4-5 दिन छुट्टी भी है। जिम में कोन जाओ? जिम की क्यों, स्कूल की। अरे स्कूल आली? जिम में तो 1 घंटा जाऊं बाबू। आओ तो सवेरे शाम जांदा हो। हाँ, सांझ नै जाके सवेरे अपना खेत में प्रैक्टिस करूँ। हाँ, सच्ची न्यू को जाएगा, बिजली आली ले दूंगे इतना आण जाण खातिर। बाबू। वो मनीष का फोन आया था, बोले, "बाबू, सवेरे जा, दूर जा है।" बिजली आली नहीं बाबू। क्या था? ना, तेल का साधन लेवांगे। ये रास्ते में सिमट गी फिर। हम भाई न्यू सामने आकर उसकी भी किमे लिमिट होंदी हो, भाई कितनी चाल है वा, 40, 50, 20, 30 किलोमीटर की मेरे बतांदी हो। ना, अपना मोटरसाइकिल लेवांगे, बुलेट लेवांगे, के लेवांगे तो, जो टाल है। हाँ, जहाज ले ले, उड़ के जाइए, मेरे ससुरे को खर्चा आगा। हाँ। मैं भाई जहाज ले लिया, तो तारा ही कर। फिर मैं उतरे कोनी। पहले जहाज तो ले ले, फिर तारण की जगह ही पा जाएगी। और जहाज न्यू बाता तो कोनी आवे, पीसे कमाणे पड़ेंगे। फिर बाबू तो दुआ दे। हाँ, बाबू गवर्नर लाग रहा है, गोदाम तने बेरा है कि बस दाए कोनी, न्यू समझ ले, छोरा ही बिना तनख्वाह जे है, उसका अपना घर का खर्चा चाल जे रही है, खेती वाले बच्चे हैं। बाबू ठीक सै, भाई कमाण लाग गया, जब नहीं तो मनदीप की हांडी जाए ना, फिर किमे कोनी बात बने। वो ताई है ना, गाल बकी जा मनदीप ने, और ताऊ भी। फालतू बात नहीं करया करते, लोगां की बात पर ध्यान नहीं दिया करते, कौन के करे है, ठीक सै। एक बात है, मनदीप के काम कोनी करता, मनदीप भी खूब काम करे भाई, दिखता तो कोनी। लेकिन बाबू एक बात है, जब टाबर छोरा होना है और वो घर आए काम करी जा, तो उसकी कोई वैल्यू कोनी होती। और बाहर काम करे, जब तो सोचा, हाँ भाई, छोरा काम लाए रे। वैल्यू सारा हो है, थोड़ी समझण का फर्क हो है, और समझणा भी चाहिए माणस नै। एक बात बताऊं, सही पूछे ना तो मनदीप तै बाद कमाऊ एक बालक भी कोनी। हाँ, खेत में कुकर लाग्या रहा है। तो फिर वो खामखा छोरा नाम उगा कर दिया, बोले काम कोनी करता। पे ताऊ और के ब्याह के मैंने मारी 24 घंटे का। मन में किमे कोनी आया करे, एक आधे की सोच हो अपनी अपनी। और बराबर का बालक हो, बस सारे माँ बाप चाहो भाई, दो पीसे घर आया चाहे। चला। कित? मोटरसाइकिल लेण। हम बा मोटरसाइकिल लेण, होटल माँ की तबीयत खराब हो रही, वो आज अरे मोटरसाइकिल लेके नहीं बिठा लियाऊंगा मैं। हम बा जाए जितनी बार मन्ने वो हथेली बस समझ ना। एक काम करिए, संभाल ये के ना, कट्टे। ना, ये कपास पड़ी है ना, हाँ। ये पल्ली खोल दे, आज थोड़ी हवा लाए जी, सूख जाएंगे, फिर बाद में बढ़िया तुलवा देंगे। हाँ, ठीक है। जरूरत पड़ेगी। तू की जा बाबू? मैं कुआं में पड़ूं, चला मेरे घर, बैठ जाऊंगा बारना में। मैं नहीं, रोटी राटी खा लीजिए। रोटी राटी मैं घाल के दे दूंगा। हाँ। ना, वो चले माँ आ जाए फिर खाने। ठीक, जा कर ले काम। ठीक सै, बाबू को तो आ जा मामा। सुणा के? ओह, आगे के? आगे कुकर लौट गए? कुकर के लौट गया, बस हूँ। मन्ने बता, तेरा के ज्ञान सै? मेरा स्याणा इब तो ठीक सै, उन्होंने बोला बीपी लो हो रहा, चा कम पिया करता ही। चा पे टाल कर दे और के वो बोले, कॉफी काफी ले लिया करो और चा तो बंद कर दे, इससे बोले बीपी गिरे सै। ठीक सै, फिर के जरूरी है जो चीज सिद्ध है। एक बात करूं, तमने रोटी क्यां कोनी खाई? नु कहीं नु धरी सै मैं, बोई मैं। रोटी से नहीं, भूखे कम लागे ना। बस वो बेरे नहीं क्यों रे, एक गासिया हाथ तोड़्या था, मुंह में रोटी फूल। बेरा, मेरी चिंता कर ली, चिंता नहीं करया कर, फिर दोनों हैंड हो जाऊं तो एक दूसरे ने कौन संभालेगा? ना, इसी कोई बात कोनी, बस वो मनसाय कोनी मान्या ना, फिर मैं खा ले, फिर खा लूंगा ले, और फिर आड़ा खेत में आ गया। आँख लाग गई। ना, ये तो गलत बात सै। और तू गलत करण लाग रही रे। फिर मेरे तो आसंग कोनी थी स्याणा, ये तो मजबूरी होगी। जब ये तो आसंग कोनी, तू खेत में चाल के आई, बता। इब तो बताऊं, मेरा आराम सै, उसने दवाई दी थी अपणा गाम आला डॉक्टर कने। मैं वा बहू तो बोली, बुला द्यूं बाबू नै अर थारे बेटे नै। मैं कहा, ना बेटा, क्यूं चिंता करवाई। एक बात बता, जब दवाई लेके आराम नहीं करेगी, तो आराम हो जाएगा? दवाई तो घणा परहेज काम करया करे। इब तू उरे तै आई सै, अर रात की फिर तबीयत खराब होगी तो? परहेज नै मन्नै लासी खा ली, अक दही खा लिया, अचार खा लिया, पानी चाले नै, उसमें बीपी थोड़ा सा ठीक रहे। बीपी ठीक रहे, फिर इतना लंबा कोन चाल्या करे हैं, थोड़ा बहुत चाल्या करे हैं। तू तो खेत में आई, न्यू तो राह में चक्कर आ जा, कौन संभाले? हाँ, ये कोई माणस, कोई बालक मिले तो मिले, ना कोनी मिले। हाँ, ये बात तो ठीक है। तो फिर दूसरी बात, मेरी रोटी आली की आंट लाग गई, मैं सांझ नै खा लूँ मैं। मन्नै भी चिंता होगी, बस किमे कर स्याणा, मन्नै तो न्यू होगी, रोटी कोन खाई, चाल संभाल खेत में जाके ना। ना, इतनी चिंता मेरी ना करया कर। ये फिलहाल तेरी तबीयत खराब है, तेरी आसंग कोनी। हो जाऊंगी, या कदे कदे हो जाए, घणी बार चा पी लिया, कदे उबाला बणा ले, कदे स्यांवतरी कान चल जाऊं, जांदी कोप भर के देंगी, न्यू कहूंगी और ले ले, और ले ले, उनका बहम होया रह सै। बहम उनका भी तो सच्चा है, उनका के गलत सै। ये बात, अगर आए माणस नै चा पाणी की नहीं बूझे, तो आदमी न्यू कह दे है, बोले, घरां गए थे, चा की बूझण तो। ना, बाला अर स्यांवतरी दूध की कोनी बूझे कदे भी। इब पाछे मैं कहूंगी, दूध घाल तो घाल दे बेबे, चाहे तेरा मोल का हो, अर करीम आले घणे चाल रहे सैं। दूध की मेरी बात सुन ले तू आजकल, तू कह है ना दूध की कोनी बूझे, दूध ना तो पीणिए रहे और ना वो दूध रहे। दूध तो डोलुआं में घले है, और डोलू में घल दे आधा नया पाणी हो जाए, और आधे बराबर का पाणी घला दे। के बेरा मच्छर माखी के के पड़े रहे। मच्छर माखी की बात है, उनका धोरै पांच पांच ड्राम दूध के हैं, को सेर दो सेर तो सेर। एक बात बताऊं, वो अपणा सहमी का खेल कोनी बण रही। हाँ। मैं तो बैठी खाट पर, दूधिया उसमें न्यू लाग रहा पाणी गिरण ड्राम में, दूध में। चलो कोई बात कोनी, वो उसका कर्म सै, फिर भी मैं न्यू हंसैनी, देख वो अपणा कर्म करे है। अच्छा, जब वो किते घरां इतना पाणी मिलावे ना, तो पड़ोसी पड़ोसी देख ले। देख ले, या बात भी सही सै। और दूसरी बात रही, कितना भी किमे कर ल्यो, मिलेगा वो जो नसीब में है और जो खुबायत का है। आधा नया पाणी करेगा ना, वो पाणी का पीसा पाणी में चल्या जा है। वो कहावत कोनी, वो जोहड़ पर ड्राम धर दी दूधिये नै। हाँ। और पीसे थे, वो बांदर ठा के पेड़ पर चढ़ गया। और न्यू बोल्या, पाणी के पाणी में और दूध के दूध में, दे कोनी पाड़ दिए, बांदर नै के थोड़े छिच्छर करे। बंदर तो इब एक बात और है ना, बंदर नै के इस बात का बेरा हो है। और किसे की मैं तो न्यू कहूँ, अगर मुंह में बात घालन तो चुगली हो है। हाँ, ना, ठीक सै, क्या ना कहणी सै आपां नै। ठीक सै। और तू घरां चली जा, आराम कर ले। ना, चाल गेली चालूंगी, रोटी खुआऊंगी, न्यू कोनी बात बणे। रोटी तो मैं खा लूँ, फिर भूख तो ना, इब तो रोटी खाणी पड़ेगी। चाल भी तो। हाँ, फिर मेरा बीपी हो गया, तो आड़ै मुश्किल हो जाएगी। चल, तेरा आला भी खतरा है सर। मेरी तो देखी चूरमा मोरूंगी इब तो मैं। अम्बा तेरी पहले आसंग कोनी, तू आराम कर लिए। दो रोटी घाल के किमे कोनी, गोली लाग गई मेरे। आ जाए भी तो। चल। चल। ना, चल ना। कोई नहीं, थोड़े को चाल आड़ै रखे। हेलो। हेलो, बेटी। माँ राम राम। राम राम तो ठीक सै। आ जा ना तू, कई दिन हो गए। माँ, इब तो टेम कोनी, मुश्किल लागेगा, कोनी आया जा माँ इब तो। तन्नै बेरा इब काम कितना और रह पड़ा है। तू तो जम्मा ए चाले पाड़न लगी है। माँ, चाले के पाड़ने होते, अपने घर संभालने लाग रही हूँ। क्या हो गया? तू तो ठीक है ना? ठीक हूँ, और तो क्यां नै बुलाऊं थी तने? क्यों, क्या हो गया? मेरा दिल धकड़ धकड़ करे है बाबा जी। ए, माँ पागल होगी, दिल तो धक धक करेगा। तेरी याद आवै मन्नै। अच्छा, ये बुलाण की जी मारी होगी, धोती कुर्ची मारती होंगी तेरे, है ना? अरे बेटा, मेरी आसंग भी कोनी। तो माँ डॉक्टर कै दिखा ले ना। डॉक्टर आली बीमारी कोनी बेटा। माँ देख, मन्नै तो कोनी लागे टेम, तन्नै बेरा ना मेरी सासू बीमार हो रही, उन्नै छोड़ के कुकर आ जाऊं। अच्छा, ये तेरी सासू अच्छी है के मेरे ते? और के माँ, इब तो सासू ही अच्छी है, अच्छी तो तू भी है, पर इब तन्नै संभालण नै भाभी तो है, और इसनै संभालण नै कोई कोनी। बेटा, तेरे में तो मेरा ही न्यारा ही है। ना माँ, मैं कोनी आ सकती, मैं एक बार कह दी बस। फिर मैं देख लिए तो मैं टिंगर नै बताऊंगी, फिर वो रोड़े करेगा तने। तो कोई बात ना, बाद में उन रोड़ा नै संभाल लूंगी मैं अपने आप ही, भी जिंदा छोड़ के अकेली नै कुकर आ जाऊं माँ। घर के भी सौ काम हो है, खेत के भी सौ काम हो है, या काम करेगी कि खुद के ध्यान रखेगी? ए, ठीक सै। ठीक सै, आइए भी ना, ठीक सै, बुलाओ ना कोई, जाइए भी ना, ठीक सै। माँ, तू बुरा मान गई। ठीक सै, ठीक सै बेटी। भाभी। हाँ नितिन। हाँ, क्या हो गया? किमे ना, माँ का फोन आ रहा था। फिर ठीक थी? बीमार हो रही है, बुलावै थी मन्नै। हाँ, फिर जा आ। क्यों जा आऊँ? के हो गया? नू काऊ पड़ गया तो है। काऊ पाड़ वाली बात कोनी हिमांशु, तन्नै बेरा नहीं हिमांशु, माँ की तबीयत खराब हो रही है अर माँ नै छोड़ के कै तरां चली जाऊं? भाभी, किसी बात करै, आड़ै मैं रहा, भाई आ जाएगा, माँ नै संभाल लेंगे, तू जा आ उड़ै। भाभी तो माँ है। माँ है हिमांशु, मानूं हूँ, तो उठै संभालण नै भाभी है, उरै कौन है, मन्नै नू तम नू बता दो, अर मैं माँ नै छोड़ के कित्ते कोनी जाऊं। तमनै बेरा ना, लुगाई का काम लुगाई करती सुथरी लागेगी, ना कि आदमी। ए, या बात तो ठीक है भाभी। फिर? तो कोन जा तू उड़ै? मैं कोनी जाऊं। फिर मैं चला जाऊं? हाँ, तम चला जाओ, मिल आइए अपनी मौसी तै। मैं अच्छा लागूंगा? क्यों, अच्छा ना क्यों रहा है? एक दिन जाऊंगा मैं तो, और तन्नै तो 10-15 दिन डटकाना होगा। तो एक बार कह दी हिमांशु, मैं कोन जाऊं, तो बार बार जिक्रा मत ठाओ उस बात का। ठीक सै ले भाभी। और एक बात और बता दूं, वा के नाम है, तेरी नीलम भाभी कह रही थी किमे। ठीक है जी। हिमांशु तो बहुत तेज बाइक चला है। बाइक अपणे सै? हाँ, है ना। कड़ै? पता वाली कोनी। वाह, फिर क्या हो गया? क्या हो गया? ये हाथ पां टूट जाएंगे। तेरा भाई तेरे तै इतनी आस लगाए बैठा, तन्नै शर्म आवै के ना आवै? जी तो इसा करै मुंह पर रैपट प्याऊं तेरे। ठीक है, आगे कोन बजाऊं। ठीक सै, बाइक चलानी छोड़ दूंगा। बाइक चलाण की बात कोनी होती, तो? समझा कर। इब नू बता दे, तू तैयारी करे, तेरे हाथ पां कै लाग गई फिर, अरे। ना भाभी। दिक्कत आओगी ना आगे। या बात तो तेरी सही है। आ तन्नै बेरा है ना, बाबू नै बेरा लागे जब क्या हाल होगा? मैं तो किमे कहूंगी नहीं। ना, तू कहो क्यों कोन, तू मार भी सके, मेरे में गलती करूँ तो। भाभी तो माँ हो है। ओ, तो फिर भी तू समझे ही कोनी किसी बात नै। ना, अरे वो आदमी चार बात बोलता, चार लगाओगा। या बात तो सही है ले। फिर? वो बाबू आ घणी बताओगा। वो ही तो लाई लुतरी लगा के पहुंचाऊंगा बात नै। मान ले, मैं तो 80 चलाऊं मोटरसाइकिल नै, और तू 160 चलाओ था। 80 चलावे। ए, मजाक कर रहा हूँ। 40-50 पर गलियां में बाइक ठीक रहे, एक आधा बालक टिंगर लिकड़्या। अच्छा, ये बता, 40-50 गलियां में तो ठीक रहे। और रोड पे कितनी चलाऊं? इतनी है तेरी? कितनी बतेरी है? और? नहीं, हिसाब से मेरा मानना है भाई, मान ले जाए गलियां में 40-50 चलावा है, तो रोड पर 200-250 चलनी चाहिए। मगर इसी बाइक आंदी तो नहीं, ये स्प्लेंडर है, सब 100 तो ऊपर जाए कोनी। 100 तो ऊपर जाए कोनी, इस तो ऊपर जाइए, तुम्हारे बाबू तै बताऊंगी। एक काम करूंगा, एक दिन तन्नै बिठा के ना, फिर बजाऊंगा मोटरसाइकिल। ये जोड़े हाथ मन्नै तो, मन्नै किते पटके नहीं पाओगा, मेरे हाथ गोडे तोड़ेगा। ए भाभी, ठीक सै। काम तो पेंडा छिड़ जाएगा, पटक देनी चली जाएगी। हाँ। फिर मैं न्यू करूंगा, हेलो। हाँ, उधर तो बैठा बैठा हेलो करे जाइए। फिर रोटी कौन देगा तन्नै? म्हारी। अच्छा। कोई बता, आगे मेरा ब्याह होए कोनी। क्यों तेरे भाई की जिंदगी खराब करे, बकवास करन दी, मतलब पागल है। मजाक करूँ हूँ। मतलब बाइक ना चलाएगा तेज, ठीक है? बाइक चलानी छोड़ दी। हाँ, तो बस तो। इनकी मैं रोटी घाल दे, जूस बना दे। जूस बना दे? हाँ। बना। मेरा तो बनाना, उन केला बनाना है। केला ही के कहूँ। ठीक है भाभी साहब। माँ। आ गया तू? आ गया। ईब तो गया था, इसा तावळा क्यों भाज्या बेटा? तेरी तबीयत खराब हो रही है, बतावै थी। किमे ना बेटा, वो एक दिन से ना चा चू घणी पी ली, वो बीपी लो हो गया। मैं डॉक्टर का दवाई ले आई थी, के हो रहा है मेरा, किमे कोनी हो रहा, वो दवाई दे दी होगी ठीक। बेरा नहीं, मेरे तै तो नू बोली जमा, माँ तो बीमार हो रही है, गोडे गाडे दुखण नू है। वो तो बेटा आजकल बुढ़ापा रहा, गोडे तो भी दुखण लाग जा सैं। देख लिया। देख लिया, ईब गया था, इसा तावळा फेर सुण दे भाज लिया। हाँ भाई, एक बात था, हमने के भुंडी लागा, हम नहीं संभाल लेंगे। बेटा सही हो, के करो जी? भुंडी की बात कोनी, मेरे तो नू होगी करे, ज्यादा दिक्कत हो रही है, उसने ना साफ बात कोनी बताई, नहीं, न्यू न्यू हो रही है। बेटा, वा भी ना ये तू भाई, मैं संभाल लूंगी, न्यू संभाल लूंगी, फिर मेरे नू होगी कदे, पीसे वासे की जरूरत हो। ना बेटा, इसी कोई बात कोनी यार, वो बहू ने भी घणी चिंता सै, वो भी टेंशन कर रही है। वा तो आपकी माँ धोरे भी कोनी गई, नू कह ना मम्मी तन्नै छोड़ के कोनी जाऊँ। क्यों? नू बोली ना, मैं छोड़ के कोनी जाऊँ, मेरी माँ आप कर लेगी, आपका काम है, उसकी भी आसंग कोनी थी। देखो बहू कितनी बावली है, बताओ, उसकी माँ की आसंग कोनी है, आड़े तो आप सां, वो बूढ़ी लुगाई ने संभाल कोनी ले जाएगी ना। तो उड़े रही दीपक आई, वो रही रे। अरे वाह, तो समझण की बात उनकी, उनने खुद ने समझणी चाहिए भाई, अपने तो सै बहू। बेटी की बेटा न्यारी बात होया करे। हाँ, तो फिर उन आली ना पड़े बुला लियो। ना, बुलावा क्या? सेवा कर लेगी। ना, पहला ही नाटकी। पहले नाटकी की। नाटकी वा पहला ही। नू तो समझदार है वा। समझदार के बेटा, मैं तो न्यू कहूँ, अक्सर ही इसके धोरे बैठी रहे, माँ के ज्ञान से। अरे, नू दबी जाएगी। ए बस ये सही कोई है। ना माँ, तेरे बिना मेरे पति में न्यू तो न्यू को दी साथ में, चीज सी लाग के ज्ञान से। इब तो ठीक सै, इसमें उरो करे, उरो तो उठा रे, उरो कड़ में जाती। बेरा नी के बढ़ गया। ब्लॉक ब्लॉक तो नहीं हो रही है? बेरा नी के। बेरा नी, बीमारियां है कोई बेरा, पर फिर ठीक भी हो जाए है। इब तो ठीक हो जाएगी, कोई ठीक हो जाएगी, कोई दुखण आई जाएगी। वो गोली ली ना बेटा, इब तो मेरा आराम सै, इब कोन दुखै इतना। काम करे तो दुखा कोन यार, आराम कर दी दुखणा शुरू हो जाए, नहीं होगा। है, बैरिंग वाली चक्की आओ सै। हाँ, हाँ। 2-3 किलो गेहूं पीस लिया करो या बाजरा। वाह, थाली। हाँ, तेरी ताई का थी। वाह, तो मैं ले दूंगा, मेरे यार दोस्त पड़ी है। पड़ी सै के? और उसमें बैरिंग गलन लगे। पहले होया ही नहीं कर दिया था। ये नहीं चला कर दे बाबू। हाँ। मैं के बताऊं था नहीं। स्याणा ईब चला दी ना बेचण की मारी बैरिंग घालण आली। अच्छा। और उससे ना किस तरह पीस लियो और न्यू कसा सारी ना स्कूल जाए। हाँ। तो पहले ये करया करती, कड़े नस बोलो कौन थी, किस बीमारी थी? बीमारी तो है कोनी करी, बीमारी हाँ तो यो बंडल ही बंधन लग गया है। तेरा होक्का होक्का की चिंता सै, मेरी वा चाकी मंगा दे। मैं तो होक्का जगरा चाकी वाली तो तू टेंशन मिट दे तेरी। ठीक सै बेटा, वाले आके एक बात तो नहीं है। होक्का वाली चिंता मन्ने कोनी, इसने घणी हो रही है। देख ले, होक्का जगर कितना ठा के ले आई है। होक्का को जगरा है कोनी। बिंदी हो लुकी। बताऊं, पीऊं कोन बेटा, दो चार ते चाचो और ताऊ और आ जा। होक्का पाणी के सारे बैठ जा। हाँ, बूंदा को लागे। एक बात और बेटा। होक्का होना चाहिए घर में। समझदार कहनी है, सयानी है, सोचे सारी बात। इन दो माणस में धरा के बैठ जा, होक्का कोनी। अरे उनको दरवाजा बैठो तो उनको होक्का है। अरे कई वो बात भी मार दे हैं, जिस रोड बैठे हो ना, मैं तो ले होक्का ही साथ देखो ना। फिर भी कह दे, बोले, होक्का पाणी का सारा तो भाई माणस का धोरै माणस आए जा, आए जा। ना हो तो किसके धोरै चले जा? ना, सही बात है, वो कहे, बात मानने की भी है बाबू। बेटा, इतना हरा तो तमाकू ले ये, उसमें इतना 2 किलो आओगा, मैं इतना कहना आओ सै। हाँ। हैं? और वो गोछा कट्टा भर के उरे टेक दी, अपना सब क्या है कि मौज सै, पी जाएंगे होक्के। कोई बात नहीं। तो काली देवता भी नाट गई, मैं तीन लिया, मैं ले आऊंगी, मैं ले आऊंगी। कोई बात नहीं, एक बात कहूँ, सब्र का फल मीठा हो है। न्यू ये बेगा तो हथेली में से मरी होया करेगी। अरे ईब तो सैनी तू ठीक हो जा, फिर देखा है सारा काम। मैं ठीक सूं, स्याउतरी गेली खूब घूमया करूंगी। और ओड़े जान की कहो थी, वा गंगा सागर, ओड़े जाके आऊंगी मैं। ओड़े तो जाया, राई सामने जा है। जा सै ना? और मैं तो उसके गेली जाऊंगी। गंगा सागर। गंगा सागर सै, सारे नहाण बार बार, और गंगा सागर एक बार है। मन्ने तो बताया करा कई बारी। हाँ। मामा कलकत्ता जाए बेटा, हरिद्वार तो मेरा रोज का काम सै। हरिद्वार। खाटू श्याम है, बालाजी का, सारे धामा पे रहे है। भाई, मन्ने तो यो खेत जाना है और घर जाना है। मैं तो किते गया कोनी आज तक। तो बाबू आना जरूरी हो है। क्या खातर आना जरूरी? बहुत जरूरी हो, बहुत जरूरी। एक बात बताऊं? मेरी माँ ने तो बेरा तेरे को समझ में आई बात। सियाणा माणस ने कह रखी है, बोले, जिसका मन चंगा, उसका घट में गंगा। सब किमे उरे सै। बेटा, ये कहनी ना आवे। मन चंगा तो कटौती में गंगा। यो देख लेगा, कटौती में मैं ना देखूं। कहने का मतलब है, अगर सोचो ना, बाहर से 50 किलोमीटर दूर चले जा, 500 किलोमीटर, उड़ा भगवान मिलेगा। अगर अपना मन बढ़िया है ना, तो भगवान तो उरे भी आ जाएगा। तू न्यू बता ना, उस कटौती में मैं गोते लागन सके। ये तो हूँ समझाने की, मन समझाने की बात है, जिसे कि बस की बात नहीं होनी, जाना। हमारा गोता सा बेल पकड़ के हरिद्वार में सारे पाप धुल ना जाए। नहीं, वो पागल ही था, वो आपके माँ बाप ने ले गया था। सरवण, हाँ, एक बात था, जब बेल छूट गया तो? सारी आगड़ दिया सै। नहीं बेटे, छूट गया तो वो तेरे कर्म। इसे तो गंगा मैया सब न मिले। चलो, ले, ठीक सै, मैं बताऊँ, बहुत रोटी बना, रोटी खा ले जाके। ले बेटा, रोटी खा ले तू। तू तो बना दिया कर कोई कोई तो। अरे, बढ़िया बना रखी मेरी आसंग को, तुझे तो कौन बनाने दी उसने। नहीं तो आज बेटे ने बाजरे ही बना के खुआऊं। और तेरा हाथी खाई कई दिन हो गए। खुशी? हाँ बाबू। बेटा, क्या कर थी? कुछ ना बाबू, काम करने लग रही थी। क्या हो गया? बेटा, काम तो कर ले, काम वाली बात तो ठीक सै तेरी। फिर मैंने तेरी शिकायत सुनी भाई, मैं तेरे ते नाराज बहुत सूं। बाबू, मैंने क्या गलती कर दी, बताओ? आए बेटी, तू इसते फालतू और के गलती करेगी? वा तेरी सासू बताओ थी मेरे ती तो, अक तेरी माँ की आसंग कोनी और तू जाण तै नाटी गी। तो बाबू, माँ की आसंग कोनी हो रहा, उठा है देखभाल करन ने। मैंने या बात माँ तै कह दी थी, वो थारे धोरे कौन है? बेटा, इस बात ने मैं मानू हूँ, उरे कोई कोनी। फिर तू सोच के देख, तेरी माँ ने मेरे में फोन करया होगा, माँ बेटी का तो बड़ा गहरा नाता हो है। और दूसरी बात, या तो फिर भी तेरी सासू है, वा तो तेरी जन्म देने वाली माँ है। बाबू, आज तो या बात कह दी है, पर आगे तो या बात मैं सुनू कोनी। वा माँ तो मेरी पाप की है और या धर्म की माँ है, ठीक है? वाह बेटी वाह, मैं तो किमे और ही समझ गया था। आज तन्ने बता दिया, अक आपस में मेल हो तो घर एक मंदिर हो जाए है। अर बेटी, मंदिर में जरूरी कोनी कि देवता हो, देवता वर्गे इंसान भी हो ना, तो भी घर मंदिर हो है। बाबू, जद्दे घर बना है और वो घर मेरा है। हाँ बेटी, या बात तो ठीक है, अक घर तेरा है। फिर थोड़ा सा न्यू कहूंगा बेटी, जो अपने रिश्तेदारी है ना, जो रिश्ते नाते हैं, वो भी निभाने पड़ें आपां ने। आपां ने सारे काम करने पड़ेंगे। तो बाबू, मैं नू थोड़ी नाटूं कि मैं कती आणा ही बंद कर दूंगी। माँ ठीक होए पाछे मैं एक बार एक रात मिल आऊंगी। चलो बेटा, तू घणी समझदार है, तेरे समझाण की जरूरत कोनी। और दूसरी बात, देखे, यो मानसू और मनीष मेरे भोले से बालक सैं, जै किमे गलती हो, जै किमे कहा सुणी हो ना बेटा, तो मन्ने बता दिए, ते तेरी माँ ने बता दिए, आपस में लड़न झगड़न की जरूरत कोनी। बाबू, किमे बात हो गई तो थमने बीच में पड़न की जरूरत ए कोनी। एक देवर भाभी का रिश्ता, उनमें नोक झोंक चालनी नाजायज है। अरे उनकी और मेरी बात, लोग लुगाई के बीच में कौन बोले है? या बात तो वो ठीक तो है। हंसी मजाक चलता रहे थोड़ा बहुत। चलो बेटा। कोई बड़ी बात कोनी। ना, मैं बस समझ गया। अक मेरे घर में ये मन्ने चिंता करने की जरूरत कोनी, मेरे समझदार बालक आ रहे हैं, आप संभाल लेंगे। ठीक सै बेटा, कर ले काम। बेटा, चाह की मन्ने तो जरूरत कोनी, मेरे ख्याल में तेरी माँ ने घणी जरूरत सै। बना ले दो कप, ले पी लेंगे। बनाऊं बाबू। हाँ, ठीक सै बेटा। ठीक। ये जी घबराए, कुछ ही पानी दे दे। क्या हो गया माँ? ये मेरा जी घबरा सै बेटा, पानी प्या दे थोड़ा। लाऊं, एक मिनट। लो माँ। ये तो आंखें तक दिखना बंद हो गया ए। आंखें के तारे से टूटे सैं। सुनो के? हाँ। सुनो के? के? उधर आइए एक बार। क्या हो गया? ओए। माँ, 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 क्या हो गया? माँ। माँ। डॉक्टर ने बुला के ल्याओ ना। देखियो माँ के हो गया एकदम। मैं बाबू ले आऊं बोल की। जल्दी जा। बाबू। माँ। बाबू। हाँ। थोड़ा ये मेरी माँ का दिक्कत सी हो रही है। क्या हो गया? बेरा कोनी, जम्मा दम तोड़न हो रही है। हम्बे। हम्बे क्यों था? अरे गोली ले रखी हो, दे दे, ठीक हो जाएगी। बाबू क्यों मजाक करने लाग रहे? तू आ जाए एक बार, माँ में हाथ पैर मसला दे, जम्मा नू उल्टी अल्टी गेरी है। उल्टी अल्टी गेरी? और? बेरा नी के खा लिया ना, मैंने सोचा ये पल्ली चार पांच और बंदे बंधवा दूं। ये मैं करवा दूंगा, तू एक बार आ जा तावड़ा। हाँ, मेरे तो न्यू हो रही है। थारा तो बेरा नी के हो जाए, पता, डॉक्टर ने बुला लिया फिर, उरा है मेरे तो। तू आ तो जा। माँ। आजा बाबू। माँ। के हो गया? के बेरा, के हो गया? के ज्ञान है? माँ। हैं? बोलती कोना बाबू माँ तो। दवाई दी है? दवाई तो ले ली थी। ले ली थी? फिर क्यों न्यू लोच क्यों हो रही है? के बात सै? हैं? के बेरा तुम्हारी? माँ, बाबू जम्मा ए कोन बोलदी। और? बाबू। बाबू। तू नू क्यों ढीला पड़ा है? बाबू। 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 माँ। डॉक्टर ने बोल, माँ।